ए रोगही डौकी के आँखी नइ दिखत हे, सगा सोदर ला हुमेलत रेंगत हे। अई खपरा, ते हरच या? अई परे बहिनी, ते हरच या? सब बने बने वो बहिनी खपरा? सब बने बने बहिनी, ये दे एसो तीजा माने बर आए हवं। त पउर नइ आए रहेच या? का दुख ला गोठियाबे बहिनी, आए बर तैयार हो रहे हवं। अउ चल भई, सास के पाँव पर लेथंव कहिके, पाँव परे बर निहरत रहे हवं। धोखा से मोर पेट चपकइस बहिनी। पाँव परे, ओ डोकरी चमक के गिरिस कुर्सी ले, ओकर गोड़ हाथ टूट गे, ओकरे कारण नइ आ सके बहिनी। तहूँ ह चरकट अतना जोर से काबर पाते ह, थोकन फूस ले मार लेते। डोकरी ल तको काने खान खबर नइ होते। का करबे बहिनी, बहुत रोके कोशिश करे वो, बहुत रोके कोशिश करे, अंत में साले ब्लास्ट हो गे। चल दई, अंदर में बैठबो, पानी वानी गिरत हे। देन त या महूँ ला खजानी नाने होते, ते महूँ चीख लेते। अरे, अभी पाँव घर में नइ रखे हो, ते खजानी मंगत हस या? त ओतका बेले बइठे बइठे लपर लपर मार ले हस। इही धक्का दे हस तभे थरे। हाँ, टार ना, तोर आँखी नइ दिखय, दुनिया भर आँखी नइ दिखय। ए, चुप ए, चरकट, ए, एसिया। एसिया की ताज। तोर मुर्दा सूझ जातिस। अरे, मुर्दा सूझ जातिस वो। अरे, टार। अई, अई, अइसे करबे या? ज्यादा बात मत करे कर या। हमर गाँव म आ ले हस। मुरकेट के मार दूँ तोला। खपाट दूँ। ले खपाट के देखा। हाँ। हाँ? रहा रे चरकट मेर, तो बता, कतका ना, तो नौटंकी हवय, रहा। हाँ। या नहीं तो मुरकेट दे। हाँ, मेरे को मार है, जब मैं मारता, या चरकट। मार डर बाबा, हाय, हाय, जी परान ला दे दी दादा। चलो। अरे, काबर झगड़ा होवत हो? हैं? देख ना, ये दे हमरे घर आले हे, हमी मन ला मारत पीटत हे। हर बार की झगड़ा आए होता। बने बने आवत रहे, हई खजानी मांगत हे, ओला मांगत जी छुट्टीन टाइप के हवा तेन हा। जी छुट्टीन तो तही हवा ते। चल, चल भाई, घर चला। अरे धरत हे हमला। अरे कर थोथना नहीं देखन। तो थोथना नहीं देखन या।